हरी गोलाप फूल खिला, मोरी गोलाप फूल खिला। मोरी गले लोके तो कहिबे, मोरी गोलाप फूल खिला, मोरी गोलाप फूल खिला। କାଳିଆ ରେ ତୋର ପୁଣ୍ୟ ପୃଥିବୀରୁ, କାଳିଆ ରେ ତୋର ପୁଣ୍ୟ ପୃଥିବୀରୁ ପାପୀଟିଏ କମିଗଲା, ଏ ପାପୀଟିଏ କମିଗଲା। ମରିଗଲେ ଭାଇ ବନ୍ଧୁ ଯେତେ ମୋର, ଯେତେ ଲୋକ ଆପଣାର, ଚାହିଁବେନି କେହି ମୋ ମଲା ମୁହଁ। ତୋରଣୀ ଭାଙ୍ଗିବ ଚୁଡ଼ି, ମିଛରେ କାନ୍ଦିବ ରଡ଼ି, ଦିନେ କି ଦୁଇ ଦିନ ଢାଳିବ ଲୁହ। ଲୁହ ପୋଛି ପୁଣି କହିବ ସଭିଙ୍କୁ, ଲୁହ ପୋଛି ପୁଣି କହିବ ସଭିଙ୍କୁ, ଭାରି କଷ୍ଟ ଦେଉଥିଲା, ଏ ଭାରି କଷ୍ଟ ଦେଉଥିଲା। ମୁଁ ମରିଗଲେ भगवान, बचपन से मैं अपने आप को आपके चरणों में समर्पित कर दिया, ताकि यह मेरा जीवन आपकी भक्ति और आपकी महिमा में काम आ सके। भगवान, आपने मुझ पर दया करके इस मानव तन को इस धरती पर लाया। भगवान, मेरे आत्मा को, मेरे पाँव को कभी डगमगाने मत देना, कि कहीं ऐसा ना हो कि संसार की मोह माया में पड़कर मैं आपकी महिमा, आपकी भक्ति से मैं दूर हो जाऊं, आपसे मैं दूर हो जाऊं। भगवान, आज मुझे ऐसा क्यों लगता है कि आज मैं अपनी राह भटक चुका हूं और इतनी बड़ी घनाघोर जंगल में आ पहुंचा? भगवान, आज मैं बहुत थक चुका हूं, तो क्यों ना मैं कुछ देर के लिए इस वृक्ष के नीचे विश्राम कर लूं। फिर मैं धीरे धीरे आपका नाम लेता हुआ आपका शुभ संदेश जन जन तक पहुंचा सकूं। हरिओम, हरिओम। हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे? हम जूठे ना तुम जूठे, हम जूठे ना तुम जूठे, हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे? हे भगवान, ते मोर से कैसे परीक्षा लेत हस? बचपन में मोर दाई के प्यार छीन ले, बाबूजी के दुलार छीन ले। मैं तोला कुछ नहीं बोलेंव भगवान। जी। लेकिन अब तोर से एक बिनती हे, ये शरीर तोर दीन हे ना, ये शरीर ला मैं तोर से सौंपत हों भगवान, ते स्वीकार कर भगवान, ते स्वीकार कर। हरिओम, हरिओम, हरिओम। ऐ भगवान, ये कैसी आवाज थी? ऐसी वह कौन सी दुखियारन है? भगवान, इंसान इतना भी टूट जाता है, बिखर जाता है कि अपने आप को नष्ट करने पर तुला होता है। नहीं भगवान, नहीं। हो सके मुझे उसके पास ले चल, मैं इस शरीर के बारे में ओला बता सकूं कि यह शरीर कितनी अनमोल है। भगवान, इतनी बड़ी घनाघोर जंगल है, मैं देखूं तो देखूं कहाँ उसे मैं। हरिओम, हरिओम। भगवान, तनिक इसके मुख को देखो, ऐसा लगता है कि कोई साक्षात देवी के अवतार है, पर इसके ऊपर ऐसी क्या समस्या है? ऐ माते, तुम एक अकेली नारी की जात और इतने बड़े घनाघोर जंगल में, क्या तुम्हें इतना ही पता नहीं कि यहाँ बड़े-बड़े खतरनाक जानवर हैं? तुम्हें देखते ही तुम पर एक पल में टूट पड़ेंगे, तुम्हें फाड़ डालेंगे, तुम्हें मार डालेंगे, तुम्हें खा जाएंगे वो। वही तो चाहत हूँ बाबा। मतलब बेटा? मैं जीना नहीं चाहत हूँ बाबा। तैं जीना नहीं चाहत हस? हाँ बाबा। देख बेटा, ये शरीर ह अनमोल हे। आज तक के दुनिया में अइसन कोनो प्राणी नहीं हे जेन शरीर के मोल लगा सके। काबर जानथस बेटा? अरे ये साक्षात भगवान के देन हवय। तोर हमर कतेक खुशनसीब हन कि आज हमन ये मनखे तन ला पाए हन, अउ तेहा अतेक अनमोल शरीर ला तेहा फोकटे फोकट में तें नष्ट करना चाहत हस। मैं का करूं बाबा, ते जानत हस ना, नारी के सर्वश्रेष्ठ संपत्ति का होथे? हाँ बेटा, एक नारी के सर्वश्रेष्ठ संपत्ति कहा जाए तो ओकर सिंदूर होथे। सिंदूर होथे ना बाबा? हाँ बेटा। लेकिन मैं अइसी अभागिन हूँ, मोर मांग में सिंदूर तो हेबे, लेकिन मोर संसार टूट गे बाबा। मैं मानत हों। मोर स्वामी मोर पास नहीं हे। मैं मानत हों बेटा कि तोर ऊपर पहाड़ जैसन टूट पड़े हवय, लेकिन तैं जे रद्दा चुने हवस, तेन ह गलत हे। आत्महत्या करना सबसे बड़ी महान पाप हवय बेटा। अउ तैं झन भूल कि तैं एक नारी के जात अस। तोर जैसन सोच लेके हर नारी ह अपन के समस्या लेके अगर आत्महत्या करही, मरे ला जाही, तो निश्चित एक दिन ये संसार नष्ट हो जाही, राख हो जाही। अरे पगली, तैं झन भूल कि नारी जात से उत्पत्ति होय हे सृष्टि के। बाबा। हाँ बेटा। तो हमेशा नारी ला काबर परीक्षा दे बर पड़थे बाबा? देख बेटा, जेन नारी के ऊपर ज्यादा परीक्षा आथे, वो नारी ओतेक भगवान के पास रहिथे। ये पुराण में प्रमाण हवय कि जेन ज्यादा भगवान के भक्ति करथे, ओकर ऊपर ही परीक्षा आथे। काबर जानथस? भगवान कहिथे कि अगर मैं एला सुख दूहूं, तो कतेक खुश रही, अगर दुख दूहूं, तो कतेक दुखी रही। जब तक तोला दुख नहीं मिली, तब तक ते भगवान ला याद नहीं करस। ओकर पाय से ओकर परीक्षा होथे बेटा। बाबा। हाँ। मैं जिंदगी से हार गे हूँ बाबा। अच्छा। ते मोला मोर हाल में छोड़ दे। तो जिंदगी से हार जाना मौत ला गले लगाना हे, तोर समस्या के हल हो जाही? नहीं बेटा, नहीं, ये समस्या के हल नो हे। अब एक बात कहूँ, तोर शरीर हे, कोई बात नहीं, एक पल बर ते मोर पर विश्वास कर, तोर हथेली देखा, हो सके मैं तोर हथेली देखे मैं तोला कुछ बतलाऊं, जेन म तोर भाग्य रेखा लिखे रही। एक पल बर ते मोर पर विश्वास कर दे। तब तो मैं कहूं बेटा, मैं तोला देखत के पहचान डरेंव कि ते कोई साधारण नारी नहीं हस। तोर जैसन नारी तो कोई कोई जगह म मिलथे, लेकिन मोला ये समझ नहीं आत हे, जब मोर परमात्मा तोर ऊपर कूट कूट के अतेक गुण भरे हवय, संस्कार भरे हवय, ओकर बावजूद ते ह अतेक बड़े कदम उठाए हस, अतेक निर्दयी बन चुके हस। ऐ माते, तोला पता हवय कि तोर कोख म एक ठो बालक पलत हे, तेला ते जानबूझ के तोर कोख म ते दफनाना चाहत हस, ओला मार देना चाहत हस। अइसन काबर? वो बालक तोर काय बिगाड़े हे? तो मैं का करूं? मैं का करूं बाबा, मैं का करूं? ए बच्चा ला जन्म दे के मैं सुख चैन से रख पाऊं। हाँ बेटा, ते मोर बात मान, ते मोर कहा मान, ये बालक ला संसार म आन दे। मैं तोला वचन देवत हूँ, जिन दिन ये बालक ये संसार म आही, तोर आंचल म सुख के भंडार जाही। एक साधु महात्मा के वाणी हवय, ओकर वचन हवय। अतेक बड़े पापन मत बन, बाल हत्या मत कर, नहीं तो मोर परमात्मा तोला कभू क्षमा नहीं करे। लेकिन एक बात हे बेटा, जब तोर कोख में एक ठो बालक पलत हे, का ते तोर स्वामी ला ये बात ला नहीं बताए हस कि ते माँ बनने वाली हस? बाबा। हाँ। मैं बताने वाला रहेंव, लेकिन मोला मौका नहीं मिलिस। मौका नहीं मिलिस? हाँ बाबा, ओकर पहले मोला घर से निकाल दे। ओ बेटा, ते मोर कहा मान, ते मोर संग म चल, मोर कुटिया म चल। मैं तोला अपन के बेटी बना के रखहूँ, अपन के महतारी बना के रखहूँ बेटा। अतेक बड़े अभागन मत बन ते। एक बार ते मोर ऊपर विश्वास कर, ते मोर कुटिया म चल बेटा। हाँ बाबा। ते चल मोर संग म। प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना, प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना। बैकुंठ तो यही है, बैकुंठ तो यही है, हृदय में रहा करना। प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना, प्रभु हम पे दया करना, प्रभु हम पे कृपा करना।